ले रानी, ते बनी रही है। हम सब ते खाना छू रो आसमान और डीजल छू रो पाताल। हेंचो का करें, हेंचो पूरे घर लुट गए हमारे पूरे जे। करे तो करे का, राम प्यारी को बेचे दी तुम्हें। आज कुआ पे जा रहा ट्रैक्टर से, जल्दी पहुंच जाऊं। चाबी किते रखी? ये आलू रखे, ये लहसुन रखी, वो हत्यारी जाने किते रख गई चाबी। मुझे मिल नहीं रही कब से, परेशान हूँ मैं। इते ये नहीं है, फिर किते रखी मुझे। जा टंगी चाबी। चलो चलिए जल्दी। बा कड़ा गई मुझे, जल्दी जा रहा हूँ। मैं डीजल इत्तो महंगा होगा, पता नहीं ना ट्रैक्टर में है कि नहीं, का करूँ मैं। जान दो। डीजल धर्राए के काट रहा हूँ, अभी साख की मारे परेशान कर रहा हूँ जो तुम। मारो जाए काट दूंगा। अबे तो कुआ पे जा रहा हूँ मैं। उतर नहीं पा रही, बैठ गई रे का। आराम से, इते मरे मरे जे उन्नो आ पाई थे। इतने टाइम की कड़े आई थी। जा तो रही तो। जा तो रही तो। जाने सोच सकत कि जल्दी काम हो जाए। आजकल की बंगी ऐसी मर रही, या लगत तो लठ लठ दे दूं। अब तुम शाम से चले चलो, बहुत हो गई अब तो। मैं लात दे दूं तो चली जेते, टनटना, चल। और भेजिया बड़े दिना ने में मिली थी, ए, सही तो है। जा तो खोजने, पक्की खोजने। जल्दी जल्दी गई थी बाजार, लिप लोज ले अभी। मैं तो जाता ही रहता ही बाजार ही बाजार। जा, मैं तो जा लगत के लग, कल चलो, वो हो रहा। जाके मैं तो पूरा जिंदगी काट दे, बूढ़ा हो रहा, लेकिन जाके कहूँ सुख नहीं देखे, खोजने जो लगा लठ दे, लठ, मर जाई कहीं में। मैंने तो जाने कौन सी पाप करे हुए, तो मुझे स्वाद भी मिलो मुझे। अब पहले दारू में झरा दो, अब विधायक में झरा दो पूरो, अब जा बेच दो खड़ी, ए बेच दो पूरी। अल्लाह लगे रहे करे भी लठ दे, लठ। अरे का कह रही सास? सही तो कह रही, तुमने पूरा एक दारू उड़ा दो। चली जज्जे। वो है समधी साहब, बाकी मुझ पर हाथ में दे दो हमें। चली जज्जे, मैं चाहे खड़ी बेचूं, चाहे साजी बेचूं। पूरा दारू में तो झरा दो तुमने। अरे मैं तो नंगा फिर रहा हूँ, तो ये तो नहीं करे। काटो जल्दी जल्दी। और अपन राम प्यारी है, झुकेगी नहीं साली। आज कहाँ से चला गो झुकेगी नहीं? ते का? समधी साहब, समधिन सुंदा झुक जे नहीं आगे। जो बाई my कछु नहीं होती, आराम से काट ले। ठीक है? तुम काट दो, मुझे छिंजन को ले जाने। छिंजन है। इते मी नहीं है छिंजन। इते का मी नहीं छिंजन। इते ले क्या है, ये को तैसे। अपने मम्मी पापा नो से। जल्दी काट दे। ये कहीं में झुक जेते हैं तो पूरी। लियो, अब झुकने तो पड़े। काट आई लग चला सास की मारूं। फालतू को मत चलाते। हल्ला नहीं करो अब तुम। जल्दी जल्दी काटो, चल। बस राई देखो, फरवे से आ गई। जल्दी फर जा, जाई हम बेच के मैं हिंदी वाली पुच्ची पियो, पुच्ची। बस तुम जो ही पीवो सीख लो, अब तुम्हें आते ही का है और। की तस्वीर तेरी, सामने रख के तस्वीर तेरी। आया, चलिए। हाँ, आ तो रही। बुढ़ऊ पहुँच गओ, अरे जल्दी चलिए। चलो। ये जग्गू की तीन साग की मारे, बुढ़ापा ही तो हो गओ बिल्कुल कंडा पाथत पाथत, बिल्कुल बैठ के नहीं खा पाओ। ताकि तीन साग की मारे, वो जग्गू, वो पिए 502 को क्वार्टर हो, बस धड़क दे। और बलराम प्यारी, भाई के पीछे बिल्कुल पूंछ के पीछे बिल्कुल धर्राटी काटे, धर्राटी। जाकी तीन साग की मारे। जो कहाँ से आ गओ बुढ़ऊ? अपन ने तो जानी घरे हो, जो है ना मार रहा। अरे बुढ़ऊ। तेरी तीन साग की मारे, का कह रहा बुढ़ऊ? अरे मैं ट्रैक्टर ले आओ, चलने हो चले, नहीं चलने हो सो यहीं बैठो रहा। तेरी तीन साग की मारे, का रे ट्रैक्टर ले आओ? तू पतो है, डीजल धर्राटी काट रहो, धर्राटी। Oh no! है ना, आगा भोफनी को डीजल ले, ट्रैक्टर लेके। ताकि तीन साग की मारे, मुँह से कह रहा, चलने हो चले। तो चलने हो चले, ये ले आओ ट्रैक्टर, ना हम तो चले। अरे रुक तो जा, मैं चल तो रहो, ते ले आओ है ट्रैक्टर, चल तो रहो। अरे बुढ़ऊ। ये वाला गर्रा लगो जो। अरे जल्दी, ये रहा मुँह में। ये मेरे टोला थी। जा, मारे, मारे, जाओ जरा। अरे बाबूजी ने कहीं आ रहा है, राम प्यारी की संग। पहले तो तू वो बता कि सुधरे कब है, हैं? मैं सुधरो जात, मैं कल परौनो सुधरो जात। लेकिन ते बूढ़ो होगो, बिल्कुल बूढ़ो हो जा रहा। देख तो गालन पे लेकिन खर्रा सी पर गई जी, कौन दाढ़ी बनवाई थी जा? अब दाढ़ी बानो, वो प्रिंस नो। बाने जाने कैसे खर्रा लगाओ, सो खाल पट गई उसी। ते कम बोलू करे, उते का हिसाब को बूढ़े आदमी से। देख बूढ़े हो गए, बूढ़े ते हो रहो, तनक सुधर जा। चलो जा, हक। अरे बुढ़ऊ, ये भी को लज्जा मांगा, तू बता रहा हो अभी। बस पूरे दिन के बहुत काम कर लिया मैं। का करूं? खेलवे को दिखाने रो बाहर। आराम से। ओए। चल गुल्ली डंडा खेलवे चली, चल। ए, मैं नहीं जा रही। जा रही नहीं? नहीं जा रही। मैं नहीं जा रही। अभी आदमी देख रहा है। मैं नहीं जा रही। चल, चल, मैं गुल्ली डंडा ले आ रहा हूँ। इधर रख ले रे गुल्ली डंडा। ये बाहर भी। अब चल, आ जाओ। चल जल्दी, लग जा, लग जा बे। अबे पकड़ ये। हाँ। भैया। ओ, कितनी आई? भैया। ए, कितनी आई? अरे, कितनी आई? खींच पकड़ लो। ओ, तो खींच पकड़ लगी। ये तीन सास की मारूं। आजा खेलते हैं। अब मोए खेल ले। अब तो मैं तुम्हें आउट नहीं कर रहा हूँ। हे जग्गू, अब देखियो। हाँ, हाँ, ले। किते आई खोजन, किते आई। ए, ज्यादा नहीं खेल ली। किते आई। आ गई। उल्लू लगी बनाए, ढंग से फेंक। आ गई। अज्जा तेने मूंगफली तो खुआ दें लेकिन। वो तो जाकरी तीन साग की मारे। बापू जी में घल गई। बापू जी में घल गई। अब का करूं मैं? मैं जग्गू को बुला रही हूँ मैं। ए जग्गू, ए जग्गू, ए जग्गू, जग्गू बाबा है बाबा, जल्दी करो बाबा। जग्गू। बाबा, बाबा किते है? ये कहीं मर जाए? जा है ती तीन साग की मारूं किल्ली। हिना गली, हिना खोपड़ा फोड़ता जाने। हम मैं तियो खोपड़ा फोड़ूं। ये गर्रा लगा। पटकना दीजिए ना, छर्रा चला जाएगा। बचाओ रे, खोजते मार रही। कितना मारे पड़ो, मार खाओ। निशाना काऊ नहीं लगा, मुझे मारो, बताओ अभी पूरे घर को। हिंदी की पुच्ची पी गया है। दोस्तों, अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें और शेयर करें, और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब जरूर करें।